लगाणू लागच। एक गणेश गणपती तारे सवाई काम सिद्ध वेवाळो छेनी। रुडी रुडी चाल, धाडो धाडो चाल। भजे तो। आव तरी ना बाई, मोठे मोठे विघ्न। करताणी, हा। वो गणपतीन बला लिदे परमेश्वरा। ए बापू, कदे तो राम भजन करा रे। तारे कन सद्बुद्धीरो भंडार छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आणि हम तार छोटे छोटे बालक छा। अरे बाबा, बाबा। हमेन काहीतरी सद्बुद्धी देजो। अच्छे विचार, अच्छे विचार। आबो सेवा भायान बलार छे मुठीवाळा। ए बापू। तार नामेर माई एवढी कोई शक्ती छ। अच्छा, अच्छा, अच्छा। तार पागडी पर भाव छ। तार खडाव पर भाव छ। गोरमाटी 22 प्रांतेर गोरमाटी। हाव, तार कन आता तारे मंदिरे मारतो। आणि यात्रा दुरेती तारे सारू आव छ। हाव। ऊ सेवा भाया। वा, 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 वा। सेवालालेर नामे पर ताटे आवच गोरमाटी। आई वाळेर नामे पर ताटे आवच गोरमाटी। आवच, आवच, आवच गोरमाटी। दर्शनेरी वेरी दाटी। दाटे आवच गोरमाटी, दर्शनेरी वेरी दाटी। दाटे आवच गोरमाटी, दर्शनेरी वेरी दाटी। मोतीवाळेर नामे सेवालाल महाराज। वा, वा। ओर नामेर माई, हा, आवडी कोई शक्ती छ। अरे, छ, छ, छ। की ओर नामेर गणनाच वेनी। वेनी, वेनी बाई, वेनी। ऊ सेवा भाया। हा। करतानी, हा। संत बणगो, महात्मा बणगो। बणगो बाई, बणगो। तो, हा, जय धर्मणी माता म्युझिक सेंटर, मा कृपा म्युझिक सेंटर, जयराम महाराज म्युझिक सेंटर, किरण म्युझिक सेंटर, जय सेवालाल म्युझिक सेंटर, सना रेकॉर्डिंग स्टुडिओ, कार्ला road, forest office road, Pusad, M Farooq भाई आणि एंदूर सहायताती हमार जय सेवादास भजनी मंडळ, पिंजर, पेडगाव, सावरगाव, तेली, जिंतूर, एंदूर एंदूर सहायताती हम तमार समोर ई कॅसेट प्रसिद्ध कराय माई छ। तो एंदूर हमारो धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। करतानी केर छ ऊ संत श्री सेवालाल महाराज। गोरमाटी समाजेम जन्मो हीरा, धरमणी याडी भीमा नायकेरो छोरा, नाम करगो दुनियामा। आजो सेवालाल बाबो, उभे तारे दसरेना। आजो सेवालाल बाबो, उभे तारे दसरेना। याडी रूप बदलान चली आरी भीमारे घरेन, याडी रूप बदलान। बोल बाई, बोल बाई, बोल। वरी लुकडेन सोबतेम लेन, नाम पाडी श्री सेवा करन बडे हुश। असो संत श्री सेवादास महाराज। वा, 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 वा। जन्मेन आयो। हा, हा। याडी जन्मेन आथणी। समाजेर सेवा करेन लगाव। समाजेर सेवा कीदो। वा रे वा, वा, वा। करथणी। हा, हा। ऊ एक संत बणो। वा रे वा। महात्मा बणो। शाबास रे। आणि वसो संत बार बार जन्मेन आयवाळो छेनी। मळेनी, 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 मळेनी। करथणी ओन प्रार्थना करेर छ। ए प्रभु। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। बोलाई तोन याडी रे। बोलाई तोन याडी ऊ जगदंबे माया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। बोलाई तोन याडी रे। बोलाई तोन याडी ऊ जगदंबे माया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। ललक्या पळे मा याडी तारी झोळी रे हालाई। सेवा न मेरो नारा सारी दुनिया मा लगाई। बोल बाई, बोल। भक्ती री याडी तोन ऊ वाट रे बताई। तोन वाट रे बताई रे। तोन वाट रे बताई ऊ जगदंबे माया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। बोलाई तोन याडी रे। बोलाई तोन याडी ऊ जगदंबे माया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। मन भक्ती मा लागी भाणा भाई मारो जाया। करू पूजा याडी तारी गौ धन होतो लाया। अग मारी मारी याडी तू आजो ए दासन। प्रेम पडो याडी। बोल बाई, बोल। प्रेम पडो याडी तारी रेद मा बजाया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। बोलाई तोन याडी रे। वाह, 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 वाह। बोलाई तोन याडी ऊ जगदंबे माया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। लिया भाया रे नरेन काळ कटिया वदन। अशोक दाजू भाऊ तारो कर गुणगान। बोल बाई, बोल बाई। हात जोड लीला बाई, वो सेवा रे लालेन। निबान लिया सेला रे। बोल बाई, बोल। वाह, वाह। निबान लिया सेला ऊ जगदंबे माया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। बोलाई तोन याडी रे। अरे भाई, वाह, वाह। बोलाई तोन याडी ऊ जगदंबे माया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। असो संत श्री सेवादास महाराज। वा रे वा, वा, वा। जे टाइमेर माई, हाव, जन्मेन आयो वो टाइमेन। शाबास रे, शाबास। याडी वरो पाळणो गाई। हाव। आछे तरती। वा रे वा। श्री सेवा नीळकंठ के सेवा बाळा जोजोराम। श्री सेवा नीळकंठ के सेवा बाळा जोजो रे। श्री सेवा। के श्री सेवा नीळकंठ के सेवा बाळा जोजोराम। के श्री सेवा नीळकंठ के सेवा बाळा। संतेरो शब्द अनमोल छ। वा रे वा, वा, वा। आसो संत श्री सेवा भाया जन्मेन आयो। हा। आणि जन्मेन आथाणी, हा, पछ अनमोल कार्य कीदो। शाबास रे, शाबास। करथाणी वंदुरो अनंत कोटी उपकार छ। अरे बाबू। तो ये भजने प, हा, आई वे हमारे पाळे प दशरथ राठोड सरपंच गोत्रा लोणार इंदूर तर्फे 101 रुपया, राधेश्याम राठोड इंदूर तर्फे 101 रुपया, लिंबाजी पवार इंदूर तर्फे 101 रुपया, धर्माजी लोणार इंदूर तर्फे, धर्माजी जाधव लोणार इंदूर तर्फे 101 रुपया, पांडुरंग राठोड जळगाव इंदूर तर्फे 101 रुपया आणि हमारो पाटील बापू औरंगाबाद जळगाव इंदूर तर्फे सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट देमाय धन्यवाद। और साथ ही साथ हमारो डीएम राठोड इंदूर तर्फे सुद्धा 101, पोरा देवी इंदूर तर्फे 101 रुपया सप्रेम भेट देमाय धन्यवाद, धन्यवाद। तो करतानी, हा, याडी बापेर सेवा कीदे, हा, वो संत बनगे। संत बणे बाबू, संत। सेवा कसे करो छो कलागो? कसे करो छो रे? कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा? कभी प्यासे को पानी चांदे माई अंबर छ। छ, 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 बाबू। आणि, हा, हा। जब तक चांदा सूर्या रिया, हा, वंदूर कीर्ती छ बाई, वंदूर नाम विय। वंदूर बारे आवाज छ। पछ याडी बापेर सेवा कुण कीदो? कुण कीदो बाई? सुधा मधु मनोहर। सुधा मधु मनोहर, रोवच धारो धार। राजू हाजू गोरी बाई, चली गे ससुरगे माई। राजू हाजू गोरी बाई, चली गे ससुरगे माई। सुधा मधु मनोहर, सुधा मधु मनोहर, रोवच धारो धार। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। लाई तू होटो हाजो। बोल, बोल। मारो बापू तू होटो हाजो, आजो गवली गणेर माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। उनी याडी छ माता, फुलसिंग तारो पिता, कत चलो गो छोड़न तू गोरूरो रे नेता। उनी याडी छ माता, फुलसिंग तारो पिता, कत चलो गो छोड़न तू गोरूरो रे नेता। बोल, बोल, बोल। जल्दी आजो वसंता। अरे वाह। बापू जल्दी आजो वसंता। आजो तारे गोरूर माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। लाई तू होटो हाजो। बोल बाई बोल। मारो बापू तू होटो हाजो, आजो गवली गणेर माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। बळताणी वेगो चिराग, रपिया लागे चलाक, होटो आजो वसंता, वाट जोव सारी जनता। बोल, बोल। बळताणी वेगो चिराग, रपिया लागे चलाक, होटो आजो वसंता, वाट जोव सारी जनता। बोल, बोल, बोल। होटो आजो वसंता। अरे वाह। बापू होटो आजो वसंता। हा। आजो गोर बंदार माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। सुधा मधु मनोहर। बोल बाई बोल। सुधा मधु मनोहर, रोवच धारो धार। राजू हाजू दोई बाई, चली गे ससुरगे माई। अशे प्रकारेती वा रे वा वा। जे जन्मेन आयो, ऊ जेन वसंतराव नाईक के। वा रे वा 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 वा। हरित क्रांती छे प्रणेते। शाबास रे शाबास। जे देश हरो हरो बणा सकच। हाव, जंगला माईती गोरमाटीन तांडेम ला सकच। अंधारे माईती वजाळेम ला सकच। वा रे वा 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 वा। ऊ वसंतराव नाईक। शाबास रे शाबास। जेरो नाम देम आवगो। हाव। करताणी, हा, आज ओरो नाम अंबर छ। अरे, छ, छ। आणि ऊ आपणे समाजेर माई आथाणी अनमोल कार्य किदो। किदो, किदो बाई, किदो। अनमोल कार्य करताणी। वा रे वा। चलो जायेर बाद में। हाव। देख भिया, हा, आबकाळ साल कसो आयो तो? कसो आयो रे बाबू? आबकाळेर सालेर विचार देखे जायनी। विचार देखे जायनी। शाबास, शाबास। करताणी। हा, हा। ऊ वसंतराव नाईक। ऊ खाओ। 6 महिनाम जार पिके वाळ। वा रे वा वा वा, 65 दन पली आयो। 65 दन पली आयो। वा रे वा। आणि पण ऊ सुद्धा काई चाट मारी, आज वसंतराव नाईक जर, शाबास, तो ऊ पाळी आपणे न रेवाळ र। न, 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 न। शेतकरी र वेगे हाल, कसो आयो रे साल। शेतकरी भिया मारो, गोरमाटी भिया मारो, वेगो कोडी कंगाल। शेतकरी भिया मारो, गोरमाटी भिया मारो, वेगो कोडी कंगाल। शेतकरी र वेगे हाल, कसो आयो रे साल। शेतकरी भिया मारो, गोरमाटी भिया मारो, वेगो कोडी कंगाल। ये भजने पर वा रे वा। हमारो भाऊ काळू जाधव, काळू राजाराम महाराज, पोहरादेवी, इंदूर तर्फे 101 रुपया सप्रेम भेट दे मारे धन्यवाद। और साथ ही साथ एन.डी. राठोड पेडगाव, ओर तर्फे 101 रुपया, आत्माराम राठोड इंदूर तर्फे 101 रुपया, सुखदेव राठोड सर पेडगाव इंदूर तर्फे 101 रुपया, आणि रोहिदास भाऊ पवार मुंबई इंदूर तर्फे 101 रुपया, आणि हमारो डी.एम. राठोड पोहरादेवी इंदूर तर्फे सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट दे मारे धन्यवाद, धन्यवाद। तो करतानी हा। असो साल आवगो। हो। आणि ये सालेन वा रे वा वा। आज वसंतराव नाईक जर शाबास रे। तो आपणेन काहीच कमी न रेवाड र। वा रे वा वा। करतानी हा, हो। हमारो समाज लार न रही छाय। शाबास। ए सारू। असे तराती। असे तराती अमेरिकाती जार बुटेर माई घालन लायो। वा रे वा। आणि गोरमाटीन हा, हो। आछे कार्यान लगायो। ऊ वसंतराव नाईक। शाबास, शाबास। असो एक हीरा जन्मेन आयो। आहो। तो करतानी आपणे समाजेर माई वा रे वा। संत श्री सेवादास महाराज अनमोल कार्य कीधो। शाबास, शाबास। ओन बलायर छे मोतीवाळा। आहो। तार नामे सवाई। हा। हमेन मजाच आयेवाळ छेनी। आयनी, आयनी, आयनी। करतानी ऊ सेवा भाया। हा, हा। अनमोल कार्य कीधो। शाबास, शाबास। भीमा नायकेरो छोरा, भीमा नायकेरो छोरा, जन्मो गोरू म हीरा, ओर वाजो नगारा, सांभळो गोर बंजारा, ओर वाजो नगारा, सांभळो गोर बंजारा, ओर वाजो नगारा, सांभळो गोर बंजारा। भीमा नायकेरो छोरा। शाबास। भीमा नायकेरो छोरा, जन्मो गोरू म हीरा। ओर वाजो नगारा, सांभळो गोर बंजारा, ओर छत्रपती सेवालाल महाराज। वा रे वा वा वा। आपणे समाजेर माई, हा, जन्मेन आये करतानी। शाबास रे शाबास। सद्गुरु डिजिटल प्रोप्रा सद्गुण महाराज, इंदुर तर्फे 101 रुपया सप्रेम भेट देमाय, धन्यवाद। और साथ ही साथ हमारो डीएम राठोड़ मुक्काम पोरादेवी, इंदुर तर्फे सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट देमाय, धन्यवाद। ओंदुर साथोसाथ दुर्गादास चव्हाण आणि हमारो विनोद चव्हाण नागपूर, इंदुर तर्फे सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट देमाय, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ, हा, की अनमोल रूपेथी, वा रे वा। असो एक संत जन्मेन आयो, हा, की ओर गणनाच वेनी। वेनी, वेनी, वेनी। आणि, हा, जेरे आधारे पर आज म बोल री छु, हा, जे नानक्याती मोटो किदो आणि मारो बाप, हाव, देवसिंग हरसिंग पवार, इंदुर तर्फे सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट देमाय, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ की संतेरो अनंत कोटी उपकार छ, जन्म जन्मी फिट्याळो छेनी। ए सेवा भाया, हा, असो जन्म दिनो तो बार बार तारच नमन करेर छ। करतानी आपणे समाजेर माई एक छोरी जन्मेन आई। आहा। एकली गरीबेर छोरी पुरे प्रांतेर याडी बणगी। वा रे वा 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 वा। सामकी याडी। हा। जेन याडी कछ। हा। आपण सोतार याडीन याडी कानी। वो याडी, शाबास, जेन सती सामका कछ। हा। एर सारू वो याडीन प्रार्थना करेर छ। वा रे वा वा। की तारे सवाई, हा, कार्यक्रम सुद्धा, हो, आछो लागेनी। हा। सामका बोल बापेना, सामका बोल बापेना, छोरी जारी छ डेराना, जाऊं केरी धूड़ नाकेना, छोरी जारी छ डेरामा, जाऊं केरी धूड़ नाकेना, छोरी जारी छ डेरामा, जाऊं केरी धूड़ नाकेना। सामका बोल बापेना। वा, वा, वा। सामका बोल बापेना, छोरी जारी छ डेराना। हा, जाऊं। वा। डेरान जारी छ। हा बाई। आणि डेरान जातू जातू। वा रे वा वा। धूळ माथेप लेताणी ओलटी। हाव। सेवा भायार नाम गारी छ। गारीच, गारीच बाबू। आणि सेवादास महाराजेन प्रार्थना करी छ। हे प्रभु। हे पोवारा नाकी कोनी काई आब। हे ढोला मारोनिया, पोवारा नाकी कोनी काई आब। हे ढोला मारोनिया। आपणे समाजेर माई जलमेन आई। शाबास रे, शाबास। आणि ओर वाया करनाके भिया। हाव। वाया करेर बाद में। वा रे वा वा वा। ऊ याडी। हाव। असे एक शत्रून एक असे अनमोल रतनेन जन्म दिनी। दिनी, दिनी रे। ऊ सामकी याडी। हा, हा। सामकी ए माता पतित तारो देता गड उमरी रे माई ए दुनियान पाई। सोमी नारी लवारी मंगाई, थाप मारन दूध कढाई। हरिभक्त पारायण वासुदेव महाराज, मुक्काम पेडगाव, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम। आणि हमारे ये दोई भाई सगे छ, अशोक भाऊ पवार आणि गजूभाऊ पवार, मुक्काम सावरगाव तेली, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा। आणि हमारो ढोलकी वादक अभिमन्यु भाऊ खिलारे, मुक्काम पोस्ट तालुका जिंतूर, जिल्हा परभणी। आणि हमार सोबत आयवाळ ओंदूर घरेर हमार वहिनी शालूताई अभिमन्यु खिलारे, एंदूर सुद्धा हमार साथ देन आमेले छ, धन्यवाद। आणि मारो पतिदेव विजयसिंग मोहनसिंग चव्हाण, मुक्काम पिंजर, ये सुद्धा हमार साथेम आमेले छ। आणि हमारो चिरंजीव गणेश विजयसिंग चव्हाण, ये सुद्धा हमार स्टेजे पर उपस्थित छ। आणि मारो पतो सौ लीलाबाई विजयसिंग चव्हाण, मुक्काम पोस्ट पिंजर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला। बोल जगदंबे मातोसरी की।